मेहा डार्लिंग प्यार झुकता नहीं मूवी ला ना अमलेश नागेश के कारण देखे। हमन ला अमलेश भाई के साथ हीरोइन के रूप में देखे बर मिल जाही छत्तीसगढ़ के जाने माने एक्ट्रेस इल्सा घोष, जेन ला आप मन हा छत्तीसगढ़ के सुपरहिट फिल्म महू कुंवारा तहू कुंवारी में अमन कुरैशी के साथ देखे रहे। बात करबो ये मूवी ले शुरू होगे मया के कहानी के, त ये मूवी में आप मन ला लव स्टोरी अउ कॉमेडी भर भर के देखे बर मिल जाही, काबर कि अमलेश नागेश अउ इल्सा घोष के जोड़ी ला ना थिएटर में देखे बर बहुत ही मजा आने वाला है। देखो यार, अमलेश नागेश ना ये मूवी में एकदम अलग अंदाज में नजर आने वाला है, ओकर लुक एकदम अलग हावे, देखे में घलोक मजा। लेकिन भाई, ये सब चीज ला जाने से पहले ये तो जान लेव कि ये मूवी ला कोन बनात हावे। देखो, ये मूवी के प्रोड्यूसर हरे छोटेलाल साहू अउ डायरेक्टर के बात करबे त सतीश जैन जी हरे, जेकर नाम से ना हमर छत्तीसगढ़ में मूवी मन अइसने चलथे। अगर भैया आप मन ला पता नहीं है सतीश जैन जी कोन हरे, त सबले पहले जाके मोर छइहां भुइयां, झन भूलो माँ बाप अउ लैला टिप टॉप छैला अंगूठा छाप,